मैं तीन जुवार ले उसर पुसर के खाहूं अउ तुमन ला भूरका चटनी में खवाहूं कि ओकर घर वाली सोचत रहिस। अब ये जल्दी एकदम व्याख्या व्याख्या करके गिस। आधा हाथ धोआ गे, आधा नी धोआ गे, चटई बिछाइस अउ बइठ गे। अब ओकर घर वाली का करिस, अतका बड़ थारी में एक थारी भात, एती ल देखत रहो, एक थारी भात अउ अतकी अकन भूरका चटनी, काला कथे? सुक्खा नून मिर्चा के, हाँ, अइसे फूंकबे त उड़िया जाथे, भूर ले उड़िया जाथे, तेला भूरका चटनी। त एक थारी भात अउ अतकी अकन भूरका चटनी ला तीर में राख के दे दिस अइसे। अब वो व्याख्याकार ह वो भूरका चटनी ल देखे अउ भात ला देखे, ओकर दिमाग खराब निकल। अब 30 रुपया किलो में तीन ठन भोंडा लाने हों, कहाँ कर दिस हे रे? ये भूरका चटनी में कइसे देगे? ओकर दिमाग खराब हो गे रहय। जब नी सकिस ना त अपन घर वाली ल कथे, "ए, भूरका चटनी में कइसे दे हस वो? वो 30 रुपया किलो वाला भोंडा कहाँ हे?" त ओकर घर वाली कथे, "नहीं वो, आप मन किल्ले कोड़ा के मंच में बइठ के समाज ला शिक्षा देत रहे हो, मांस मछरी खाना मना हे, मना हे करके, तो मैं समझेंव आज ले मोर पति देवता साधु बन गे, बने करे पति देव, वो 30 रुपया किलो में तीन ठन भोंडा लाने हों, तेला मैं तीन जुवार ले उसर पुसर के खाहूं, अउ तुमन ला भूरका चटनी में खवाहूं, कि के भूरका चटनी में देहूं।" वो व्याख्या, वो टीकाकार कथे, "वो मोर बर थोरे कहत रहे हस पगली, वो सुनइया मन बर हे वो, मोर बर नहीं होय, सुनइया मन।" फिर बीच में, "मछरी के फर ला खाहूं त मोला पाप लागही।" ओकर रसा ल लान न गई, ओकर रसा ल लान, कुछ रसा ल लान। अब रसा रसा ल मांगत कि के ओकर घर वाली का करिस, एती ल देखत रहो त समझ में आही। ए काय हे? एला काय कथे गा? मजीरा कथे। अब एकर व्यवस्था नहीं हे, एला मैं कटोरी बनात हूँ, कटोरी। बतात तक कटोरी हे, बाद में भले मजीरा हे, हैं? त कटोरी के मुहूँ नहीं रहे दाई हो, रथे? रथे का मुहूँ? जेकर ला कहीं ढारबे ना ते ओकर मुहूँ हे, अउ रोटी के मुड़ी नहीं रहे। रोटी के मुड़ी रथे, जेकर ला टोरबे ना ते ओकर मुड़ी हे। त रसा रसा ल मांगत हे कि के वो टीकाकार के घर वाली का करिस, अइसे कड़ाही के रसा ल अइसे डूमिस, अइसे करके, त धोखा से दू ठन मछरी के फर ह डुमा गे कटोरी में गा। अब वो जान डरिस ओकर घर वाली कि कटोरी में डुमा गे करके, त मोला देखत रहा त समझ में आही। एक ठन हाथ में अइसे कटोरी ल पकड़िस, अउ एक ठन हाथ के ये दूनों अंगरी ला अइसे अटास दिस, मतलब कटोरी के फर ह थारी मत गिरे, अइसे कि गा, अइसे अटास दिस, अउ अइसे करके ढारत हे अइसे रसा ल। त वो टीकाकार निच्चट देखत रहिस। ओकर तो जी नी सकात रहे ना, वो टीकाकार कथे, वो टीकाकार, "ए अंगरी ल टार न गो, ए अंगरी ल टार न वो, अंगरी ल टार।" ओकर घर वाली कथे, "नहीं हो, आप मन मछरी के रसा रसा ल मांगे हो, त मैं एकाध ठन फर ह गिर गुरा जही कि के अंगरी ल अइसे अटास दे हों," कहत हे। वो टीकाकार कथे, "अपन मन के खसलत तेला खसलन दे न वो, ते काबर अंगरी ल छेंक के राखे हस," कहत हे। मतलब मुख में राम, बगल में छुरी। एक तरफ तो कहत हे कि मोला मत, मांस मछरी खाना मना हे, अब एक तरफ मन लगेच हे। तो जेकर अंदर बुराई रथे ना, ते दूसरा ल बुराई साफ करे ल कथे। बाली खुद अधर्म के पालन करे हे। अब भगवान ल कहत हे, धर्म हेतु अवतरहु गोसाई, मारही मोहि ब्याध की नाई। धर्म के रक्षा करे बर जन्म होय रहिसे। भगवान कथे, बाली, तोर जगह म अगर कोनो भी रही ना, तो मैं ओला मारहूं। अनुज बधू भगिनी सुत नारी, सुन सठ कन्या समय आचारी। ये चार ठन रिश्ता ल जे गलत नजर से देखथे, इन्हीं कुदृष्टि विलोकत जोई, और ताकी बधे कछु पाप न होई। अइसन पापी ला मारे में कोई पाप नहीं लगे। और दूसरा बात में, तोला अतका अभिमान रहिसे, तोला मारे के पहिली मैं कई घांव संकेत दे हंव। कइसे कई घांव संकेत? भगवान कथे, जब तोला सुग्रीव किहिस, "अरे बाली, मोर साथ लड़ आ, ए बाली, मोर साथ लड़ आ," त ते सुग्रीव के आवाज ल सुन के, "अस कहि चला विभीषण, अस कहि चला महा अभिमानी, तृण समान सुग्रीव।" तिनका के समान सुग्रीव ल मारे बर चल दे। त ओतका बेर तोर घरवाली तारा तोला रोकिस कि नहीं? तोर घरवाली तारा तोला समझाइस नहीं? भगवान कहाथे, भगवान राम किहिस, तोर घरवाली तारा तोला समझाइस कि नहीं? काबर "का बाली सुन भीरु प्रिय, समदर्शी रघुनाथ, सुन पति जिन मिलेउ सुग्रीवा, ते तो बंधु ते।" तोर घरवाली तोला समझाइस कि नहीं? तब बाली कथे, "मैं हा मोर घरवाली सन भीतरी खोली में गोठियात रहेन तेला, ओकर तो मैं अउ मोर घरवाली तारा बस रहे हन, ओकर तो कोईच नहीं रहिस हे, ते कहाँ सुन डारे?" भाई, मैं मोर पत्नी सन बात करत रहे हंव, मोर पत्नी मोला समझात रहिस हे, मैं ओकर सन गोठियात रहे हंव, ओकर तो ते नहीं रहे, ते कहाँ सुन डारे? ते तो ओतका बेर ओकर नहीं रहे। तब संत समाज मन कथे, "अरे बाली, ये तो वो हरे, जेला सुने बर कान के जरूरत नहीं हे, जेला देखे बर आँखी के जरूरत नहीं हे, जेला छुए बर हाथ के जरूरत नहीं हे। बिनु पग चलई सुनई बिनु काना, कर विधि करम करई विधि नाना।" जेन ह बिन आँखी के देखथे, बिन कान के सुनथे, बिन हाथ के छूथे, ओकरे कारण कथे नहीं, पाप करत हो भैया, तो पाप करे के पहिली, अरे, आदमी के नजर ला बचा सकथस, लेकिन ऊपर वाला के नजर ला नहीं बचा सकस भाई। ओकर चार ठन नजर हे, तो ऊपर वाला के नजर से बचो। पर्दा अइसे खड़ा करके ते आदमी के आँखी ला तोप सकथस, लेकिन भगवान के आँखी ला नहीं तोप सकस, भगवान के आँखी ला नहीं तोप सकस। तो उही बात ल किहिस, बाली कथे, "ते कहाँ ल देख डारे?" भगवान किहिस, "मोला देखे बर कोई ये नहीं लगे। मूढ़ तोहि अतिशय अभिमाना, नारी सिखावन करिसि न काना।" तोर घरवाली तोला समझाइस, "मत जा स्वामी लड़े बर आज, काबर मोला अइसे लागत हे, जेकर सन में सुग्रीव मिले गे, ओमन काल के भी काल हे।" लेकिन ते का कहे? "कह बाली सुन भीरु प्रिय समदर्शी रघुनाथ।" ते काय कहे अपन घरवाली ला? ते कहे ना कि "तारा, चिंता मत कर, ते ओला भगवान कथस, अगर मान लो वो भगवान नहीं होही त मैं ओला मारहूं, अउ अगर भगवान होही त वो मोला मार दिही।" तले ते नहीं समझे। अंत में बाली के दिमाग ठिकाना म आगे। अब बाली पूरा जान डरिस। तब बाबा तुलसीदास जी दोहा क्रमांक 9 में लिखिस, सुनहु राम स्वामी सन चलन चातुरी मोरी। प्रभु अजहु मैं पापी हो, अंत काल गति तोरी हो। अंत काल गति तोरी। बार बार चतुराई कर देखिस, बाली के हर प्रश्न के जवाब दिस भगवान ह। अंत में बान ह बेधायच हे भैया बाली के सीना में, बान ह बेधायच हे, खून ह निकलतेच हे। बाली थर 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 हाथ कांपत हे। अंत में कथे, प्रभु, मैं प्रयास करेंव, मोर चतुराई नहीं चलिस, प्रयास करेंव, चतुराई नहीं चलिस। हे परमात्मा, मैं अपन भूल ला स्वीकार करके, मैं अपन गलती ला स्वीकार करके, मैं अगर अपन सारा अपराध ला स्वीकार करके तोर शरण में आत हों। सुनत राम अति कोमल बानी, बाली शीश परस्यो पानी। मोला माफ कर दे प्रभु, मोला शरण में ले ले भगवान, मोला माफ कर दे। दुनिया में कतको गलती करे रहा भाई, अउ जेन इंसान अपन गलती ला स्वीकार करके भगवान के शरण में चल दिस ना, हे प्रभु, मैं कतको कोशिश करेंव, अपन आप ला नहीं बदल सकेंव। परमात्मा, मोला शरण में ले ले करके, तो भगवान जरूर कृपा करथे। अंत में बाली अपन भूल ला स्वीकार करिस, भगवान के शरण में आइस। भगवान के शरण में आइस। हाँ, बाली ल कथे भगवान, हाँ, बाली, अचल करौं तन राखेउँ पाना, अगर ते चाहबे त मैं तोर प्राण ला अचल कर दूहूँ, तोला अमर कर दूहूँ, ते कभू नहीं मर सकस। बाली कथे, मोला अब जिए के शौक नहीं है भगवान, मोला जिए के शौक नहीं है प्रभु। काबर जिए के शौक नहीं है? बाली ल किहिस, बाली, दुनिया के हर आदमी जीना चाहत हे, लेकिन ते काबर जीना नहीं चाहस? बाली कथे, भैया, दुनिया के बनाने वाला मिस्त्री के जब दर्शन होगे, दुनिया के दर्शन करे बर का खाक ल जीवन ल राखों, मार दे। जनम जनम मुनि जतन करागे, अंत राम कहीं आवत नाही। और अंत में जब बाली प्राण त्यागिस ना भाई, रामचरित मानस में दू झन अइसे पात्र हे भैया, जेला मौत ह नी जियानिस। नी तो मौत के डर अतका भयानक होथे कि आदमी, अच्छा से अच्छा आदमी डर जथे मौत ला। लेकिन दू झन अइसे पात्र हे जेमन ला मरना ह नी जियानिस। कोन? अउ दूनों झन ला भगवान जिया दूहूं किहिस, लेकिन दूनों झन मरबो किहिस। कोन? पहला जटायु। जटायु ल घलो किहिस, अगर जटायु ते अगर कबे, तो मैं तोला अमर कर दूहूं। अउ आज बाली ल घलो कहत हे, बाली, अगर ते कबे, तो मैं तोला अमर कर दूहूं। बाली कथे, मोला अब जीना नहीं है प्रभु, मोला मार दे, मोला मार दे, मैं मरना चाहत हूँ। अउ राम चरण दृढ़ पीत करि बाली किन्न तनु त्याग, सुमन माल जिमि कंठ ते गिरत न जानइ नाग। बाली परम धाम चल दिस, बाली ला गति दे दिस। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। आइए, एक छोटे से भजन के पश्चात आप सबसे विदा। प्रीत की लत मोहे ऐसी लागी, लागी, लागी। हो गई मैं मतवारी। हे, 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 हे। बल बल जाऊं अपने पिया को, कि मैं जाऊं वारी वारी। बेबस और लाचार फिरूं मैं। हरे मैं दिल हारी। हरे मैं दिल हारी। इस दुनिया में देश कई, देश कई में देश है एक, और उस देश का नाम है भारत। भारत, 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 तुम्हारा भारत, हमारा भारत, प्यारा भारत, प्यारा भारत। प्यारा भारत, हमारा भारत, प्यारा भारत, हमारा भारत। भारत देश में गांव कई, गांव कई में गांव है एक, अपने गांव के लोग हैं नेक, लोग के सीने में रहता है दिल, और दिल कहता है, कहता है, कहता है, कहता है, कहता है, कहता है दिल। क्या कहता है दिल राम जी? जय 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 श्री राम। ला ला ला। मेला रामायण का आता है, हर बार आके चला जाता है। मेला रामायण का आता है, हर बार आके चला जाता है। मेला रामायण का आता है, हर बार आके चला जाता है। आथे संत ज्ञानी, सुनाथे राम कहानी। आथे संत ज्ञानी, सुनाथे राम कहानी। जीवन की बगिया को बहकाथे संत ज्ञानी। मेला रामायण का, मेला रामायण का आता है, हर बार आके चला जाता है। मेला रामायण का आता है, हर बार आके चला जाता है। हंस ले, गा ले, ये दिन न मिलेंगे कल, थोड़ी खुशियाँ है थोड़े से ये पल। हंस ले, गा ले, ये दिन न मिलेंगे कल, थोड़ी खुशियाँ है थोड़े से ये पल। एक बार चली गई जो ये बहार, लौट के ना आएगी गुजरी बहार। मेला रामायण का, मेला रामायण का आता है, हर बार आके चला जाता है। मेला रामायण का आता है, हर बार आके चला जाता है। आथे संत ज्ञानी, सुनाथे राम कहानी। आथे संत ज्ञानी, सुनाथे राम कहानी। जीवन की बगिया को बहकाथे संत ज्ञानी। मेला रामायण का, मेला रामायण का आता है, हर बार आके चला जाता है। मेला रामायण का आता है, हर बार आके चला जाता है। मेला, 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 मेला। मेला रामायण का आता है, हर बार आके चला जाता है। मेला रामायण का आता है, हर बार आके चला जाता है। मेला रामायण का आता है, हर बार आके चला जाता है। मेला रामायण का आता है, हर बार आके चला जाता है। मेला विदाई का। आता है हर बार आके चला जाता है। जय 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 श्री राम। निवेदन स्वीकार करेंगे। एक बार जोरदार तालियों की गूंज आप सभी की ओर से आनी चाहिए और आयोजक समिति की ओर से एक फाग गीत की प्रस्तुति आपके द्वारा हो जाए तो हमारे हृदय मंदिर जाग उठेंगे। निवेदन, एक फाग गीत।